इनके भुलेटन काका के राम राम। अथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहल का परिवारवादी भ्रष्टाचारी नाम बदल के कर रहलन हे नया ड्रामा। मणिपुर मुद्दा पर संसद के होल संग्राम। विपक्षी सभे संसद भवन में करिया ड्रेस पहन के पहुंचलन। विपक्षी पार्टी के बनवल नया पार्टी इंडिया कल मणिपुर के करत दौरा। ईडी के डायरेक्टर के कार्यकाल बढ़ावल गए, अब इनका कार्यकाल 15 सितंबर तक हो गए। ज्ञान वापी सर्वे पर 3 अगस्त तक लगावल गए रोक। आज से झारखंड विधानसभा के मानसून सत्र शुरू। उड़ीसा के किसान रक्षक भूई सबला महंग आम अपन बगीचा में उपजैलन। देश देशांतर मगहिया दलान अपन 123वां ऑनलाइन कार्यक्रम में संस्मरण वाचन के आयोजन कैल, जकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैल का। अब आंगनबाड़ी के लइकन के भी पढ़तन मास्टर मास्टरनी। उड़ीसा के मयूरभंज में हाथी मचौले है उत्पात। एमपी के रीवा में दरोगा जी के एसआई मार देलक गोली। रूस के दावा है कि वो नाटो के 800 टैंक के कर देलक नष्ट। मुहर्रम से पहले सीरिया के राजधानी दमिश्क में होल धमाका, जेकरा में 6 आदमी के मौत हो गए तब 20 से बेसी आदमी हो गए घायल। चीन के हुआंगो में बाढ़ से भारी तबाही है। ग्रीस के बालोस में आग लगल है, जेकरा में 5 आदमी के मौत के है खबर। अफ्रीका के नाइजर में हो गया है तख्ता पलट। रूस के रक्षा मंत्री दक्षिण कोरिया के तानाशाह किम जोंग से कैलन है भेंट। न रहलन गया जी के जानल मानल हड्डी रोग विशेषज्ञ डॉक्टर फरासत हुसैन। गया केदारनाथ मार्केट के सब्जी विक्रेता सभे आज से हड़ताल पर चल गए। गया जी में तजिया जुलूस तय रास्ता पर निकालल जाए। गया एयरपोर्ट के आमने सामने अगल बगल बनावल जा रहा है ऊंचगर ऊंचगर मैदान। और अब कुछ खेल के समाचार। भारत वेस्ट इंडीज से जीतल पहिल का वनडे मैच। ईशान किशन बनौलन 52 रन तक कुलदीप यादव 3 ओवर में 2 गो मेडन फेंक के 6 रन दे के 4 विकेट लेला। आईसीसी रैंकिंग में अब पाकिस्तान हो गया थे नंबर 1। प्रणय और लक्ष्य के जोड़ी जापान ओपन के क्वार्टर फाइनल में जगह बना ले। आओ पाकिस्तान श्रीलंका से टेस्ट सीरीज 2-0 से जीत ले। चली चली एक बार फिर से अपने सभे के बुलेटिन काका के राम राम।